का हाल बा भाई लोग। आज ह फरिश्ता मूवी के छठा दिन। 5 दिन तक तो ई पूरा रेल के चलल ह बिहार में, लेकिन छठा दिन एकर कमाई के थोड़ा रफ्तार धीमा हो गईल बा। और एक बात पता कि फरिश्ता मूवी पठान के रिकॉर्ड तोड़ देले बा। जानकारी खातिर बता दी कि ई फिल्म पठान के रिकॉर्ड का ई दुख के फिल्म मेहंदी लगा के रखना के भी 6 दिन में पीछा नइखे कइले। लेकिन हाँ, 2023 के सबसे ज्यादा कमाई करे वाला फिल्म बन चुकल बा। अब बहुत लोग कमेंट करी कि सबसे ज्यादा पैसा कमाए वाला फिल्म पठान बा, लेकिन यार हम सबसे ज्यादा भोजपुरी इंडस्ट्री के बात करीला, ना कि बॉलीवुड इंडस्ट्री के। वही से हम ताह लोग के कहे नीनू कि भोजपुरी इंडस्ट्री के जितना भी खबर होई नु उ हम ताह लोग के हम अपना स्टाइल में बताए। भाई लोग एगो और खबर बा, काल दुबई में जितना भी धमाल होई नु उ भी अपन पावर स्टार पवन भैया के वजह से हुई। लास्ट में हम ता लोग से इतने कहेम नु कि आखिर पवन सिंह दुबई में का धमाका करे वाला बड़न, ई देखे खातिर तू लोग हमारे चैनल के सब्सक्राइब कर लोग, आ वीडियो के लाइक कर लोग। आ तू लोग अगर पवन चाहे खेसारी के बिग फैन हो लोग तो कमेंट कर लोग। टाटा बाय बाय।